जैसन अरे जग सगरी हो तोहार है देहिया बनल बा है देह क्या बनल बा ऐसा ऐसा गाना वो चैनल पर आप लोगों के मिले माता पिता वाला गाना कि कबो पूजे नया पने बाबू माई तो पूजाई कुल बेकार करेलो ई चैनल पर हमार ऐसा ऐसा गाना वो चैनल पर गाना लगाने वाले सबकरा से हट के सबकरा से अलग अलग गाना वही पर आप लोगों को चैनल पर मिले कि जब भी मुखी को खोलिए मीठी बानी बोलिए थाम करूंगी ली चले थे माँ पिता की हम सभी तो जब बुढ़ापा माँ किया साथी हाथ ना छोड़िए ऐसा ऐसा गाना सुने को ही तो ही चैनल पर बोले बनी कैसे बा कि बस मरे के फूल जैसा बहुत पढ़ा लिखा लोग आइल बा बड़ बुजुर्ग आइल के चाचा पिताजी लोग आइल बा लोग कबीर बाबा एगो बात लिखलन कि एक अचरज हम ऐसा देखनी बंदर दूहे गाय आ सारा दूधवा अपने पीले आ तो घी बनारस जाए ये बात सबका समझ में नहीं आई ऐसा ऐसा गाना वो चैनल पर आप लोग के मिले कि एक बड़ा चरज हम ऐसा देखली कि कुइया में लागल रहे आग आ पानी पात सगरे जरी गईले वो मस्ती भरी के आवे नया कबीर बाबा कहता है कोई ऐसा इनार देखनी वो में आग लागल रहे वो में के पानी झांक पात कुल जर गेलो है में को डोरीली मछली रहे ओके आंचे ना लागल कौन बाबा वो कौन मछली रहे वो कौन इनार रहे वो यही ना ऐसा रिया यही ना है यही में आग लागी मुक्ति धाम बनता आग लागी ऐना के हार मास चाम फूल फूल जल जाई लेकिन यही नहीं वो सीधरी मछली रहे जना के जीव कहल जाला उर्दू में रूह कहल जाला अंग्रेजी में सोल कहल जाला आ भोजपुरी में हमारा बलिया जिला में लोग प्राण कहेला कि फलाना के प्राण चट